मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो न मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, श्वास चले जब तक इस तन में, गुणगन तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। हो मैहर के शारदा भजन के कारण, अउ केवल मनुज शरीर, अउ यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। यातन व्यर्थ गवाइए, भजत रहो रघुवीर। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को, देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर, अउ यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। ये मानव तन मिले हे ना, त केवल भगवान के काम करे बर ही मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा शरीर ल नी किहिस, हे नी? केवल मानव तन ल ही बताय हे, काबर? एमे ज्ञान हे, विवेक हे, धर्म अउ अधर्म समझे के पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जीव मन जानथे अइसने कथा भागवत ला, शिव पुराण करवाथे का भैंसा मन? कइसे? बइला बोकरा मन करवाथे का? कथे मुड़ी ला डोला पथरा हो। कइसे? केवल मानव तन में ही विवेक हे। यज्ञ हवन कीर्तन भागवत धर्म काम मंदिर देवाला जात हे, केवल मनुष्य तन। हाँ, एमे विवेक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन में अतका विवेक हे, त धर्म अउ अधर्म जाने के पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर, अउ यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। ये मानव तन बड़ा विवेकी हे, हर जीव ल अपन बस में कर सकथे। कइसे? खूंखार से खूंखार जानवर ल अपन बस में कर ले हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर विवेक हे ना, ये कोन ढंग से मोर बस में आही, ओला जानथे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा जीव में वो, हाँ, बात नहीं हे, धर्म अउ अधर्म जानथे, एकर सेती एला बड़े भाग मानव तन पावा। बड़े भाग दूसरा तन पावा कहिके नइ केहे, अउ दूसरा जीव किहिस का? केवल मानव तन ला। काबर? अइसने धर्म का आयोजन करत। हाँ, अब बड़ा सौभाग्य हे हमर निमानी ग्राम के समस्त हमर श्रोता समाज मन ला, जो आप मन धर्म का आयोजन करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, हे नी, विशेष धन्यवाद हमर, हाँ, गुरुजी ला, शिवदयाल के रामदयाल। शिवदयाल, हे नी? अउ शिव रही त राम के प्रेमी रही। हाँ, राम हे त शिव प्रेमी रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो ममा के नाम शिवदयाल। अब ममा चे वहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विशेष गुरुजी, हाँ, वो नवरात्रि में पहुंचे रहिन घर में। हाँ, भगवान के दया होगे, माता जी कृपा। तो समय बनिस हे, ओकरे दया हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सत्संग होथे, हमर सोचे ल नइ होय, तोर सोचे ल नइ होय, वो सोचही ना, तब अइसन सत्संग के आयोजन होथे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे आज शिव प्रसंग में गोता लगाबो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना, मन आनंद हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा। सब काकरो घर वाला के नाम सिया राम हे वो। त कानी भजो दाई हो भगवान के नाम। सब ला भजना हे रे भाई, अब इही करना हे। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जानकी जीवन रामा, संतन सुखदामा। नील जलद नील मणि परिपूरन कामा। नील जलद नील मणि परिपूरन कामा। जय सिया रामा, लखन सिया रामा। जय सिया रामा, लखन सिया रामा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है, है नी, मन आनंद हो जाए, झूम जा। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। ओ सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले वृंदावन के मैना, राजा राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी देवलोक में, देवलोक में निवास करे राजा। निवास करे राजा। इंद्रदेव जी, जय हो। इंद्रदेव जी और सती है महारानी। सती है महारानी। Hello, hello. राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर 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 जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवलोक में इंद्र देवता निवास करे हे। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पत्नी के नाम हे शची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान अमृत पिया दे हे भगवान नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अमृत पिया दिन त भगवान के भजन नइ कर दिन का? त जम्मो देवता मन, हाँ, भगवान के भजन ल भुला गे। अउ जम्मो देवता नाचा देखे में समय बिता दे। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? करम ल बिगाड़ दे तब सजा भोगे के लागही का? ये अमृत का चीज हे? अमरता ल प्रदान कर देथे ना, उकरे नाम अमृत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन साधु मन सब बइठे रहय गा, 88,000 महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जे अपन काम में अग्रसर हे, ओकरे दुनिया में, हाँ, नाम हे। अउ जेमे जीवन चलत, तेमे लापरवाही करबो नहीं, त फेर गड़बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे कोई काम हो, हाँ, छोटे छोटे काम, जेमे जीवन चलत, उही हमर बर बड़े काम हे, हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हेलो, हेलो, हेलो। ले चलो भजन करो। ये लइका मन बइठारो त का करे? ये ढिला हे ते मन। हाँ, बइठार। वो ढिलो झन दाई हो ना। काबर एक झन ल देखही तहन अउ दूसरा ढिलही। तहन तो गए, वो ढिलईच में गए, गड़बड़ हो जाए। चलो ताली बजा के भजन करो जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम। ये हाथ ऐसे, एको कन बने टांगव। हाथ तो जुड़ा गे हो, पानी गिरे हे। ता, हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक में इंद्र राज करत हे, देवता मन के राजा के नाम का हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पत्नी के नाम हे शची। शची कोन हे? दक्ष प्रजापति के बेटी। तीन कोरी दक्ष प्रजापति के 60 झन बेटी। एक झन ले दू झन होथे त आजकल फांसी हो जाथे आदमी। काय अइसे आथे? टूरी तो हे, टूरा आगे त कई ठन फटाका, अउ बेटी आगे त सुरसुरी नइ जलाया जरा। अइसनो त देखत हन दुनिया में। अरे बेटी आगे त लक्ष्मी आगे, अउ बेटा आगे त नारायण के निवास होगे। दोनों में समावेश रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी आगे त लक्ष्मी आगे, कइसे? अउ बेटा आगे त नारायण आगे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 60 झन बेटी, सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी हो, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर। ये दत्ती बर चंदा तेकर 27 झन घर बर, हमन एके झन के फेरन लवली मारत हन। कइसे? एक नारी के फरमाइश पूरा नइ कर सकत। अउ पहिली के नारी मन शरणागति रिहिसे, गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। कइसे? जोन पति स्थिति में ओकरे हिसाब से जीवन ल यापन करेगा। अउ अब तो एक नारी फरमाइश अब्बड़ बढ़ गे। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बार, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर। हर चीज में फरमाइश हो गे हे आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली के नारी मन शरणागति रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 27 झन छोकरी चंद्रमा बर शादी हो गे। 27 नक्षत्र कथन तेहा शंकर भगवान के सारी हे अउ चंद्रमा के ओकर घरवाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बाँचे तेला महात्मा ल दे दिस, अउ बाँचे तेला पितृ देवता ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे 60 कन्या के विवाह करे हे, त देवलोक के रानी बने हे कोन? शची माता। अब भगवान अमृत पिया दे हे। हाँ, देवता मन ला त अमृत पी डारिस त भगवान के भजन ला नइ करतिन गा, भजन ला भुला गे। अउ जम्मो देवता नाचा देखे में समय बिता दिस। तग उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकड़, रति हे नचरिया, चित्ररथ बेटी मन, एती ल देखना बोला बता दे। हाँ, ए डहर ल देख दई, ओ डहर ल झन देख। ओमन सगा हे बिचारा मन आहे दूसरा काम। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नृत्य चलत हे उहाँ देवलोक में। तग नाचे मन मोरा मगन दिगदासी। नाचे मन मोरा मगन दिगदासी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन दिगदासी। नाचे मन मोरा मगन दिगदासी। नृत्य चलत हे, मोजरा दे लगे देवता मन। एक झन डांसर ल मोजरा दिस नी, दूसरा डांसर आगे, वो नृत्य करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन मोजरा देखे में समय बिता दिस। अब एक राक्षस रहय ना, ते भगवान के आराधना करे लगे। कोन? तारकासुर। अजी तारकासुर जी, तारकासुर जी, तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। मिलेगी, सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी, हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी, हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी, हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ये आराधना करे लगे ब्रह्मा, कोन ह? तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा प्रकट होके, मांग वरदान बेटा, देखाओ, ये राक्षस मन तपस्या काबर करे? जतका राक्षस ला देख ले, सब भगवान के आराधना करे। जानत हे, ओमन ला दुश्मन माने, देवता मन ला, त वो देवता के आराधना काबर करे? ओमन ला गुरु उसने मिले रहिस, गुरु। कइसे? अब गुरु कोन हो दादा, उद्धार के काम ला करही हो। देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, हमर मइनसे मन के गुरु व्यास नारायण। चाहे कोनो ल गुरु बनाओ मनुष्य मन, वो गुरु के नाम व्यास नारायण से ही ओकर पूजा होथे। व्यास नारायण मइनसे मन के गुरु, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी महाराज। अउ शुक्लाचार्य शंकर जी चेला ए, त शिव जी के चेला ए, ते कोनो अनहित के बात बताही का? कइसे? राक्षस मन ल कहे लगे, "देखो बेटा, भगवान के आराधना करव, ते ब्रह्मा के आराधना कर, ते ह शंकर जी के आराधना कर।" जतका राक्षस होइन, ते मन तपस्या करिन नी, अउ तपस्या पाके, वरदान पाके, वरदान पाके बिगड़ही, ते गुरु का करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते ब्रह्मा के आराधना कर, मन इच्छा बर मांग ले। एक, त तारकासुर ब्रह्मा के आराधना करिस, ब्रह्मा प्रकट होके, मांग वरदान बेटा, सो मांग सो बर दूं, बोल, का चाहिए वरदान? त मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा, प्रसन्न हंव। त एके वरदान दे। कइसे? मैं मरंव झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक वरदान दे महाराज, मैं मरंव झन। ब्रह्मा कथे, रे लोक के नाम मृत्यु लोक रे, अब इहां जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं अतका तपस्या करे मर जांव, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांच। इहां बड़े बड़े आइन ते मन मर गे, त ते बांचबे? ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ आथे ते जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बड़े बड़े मन आइन ते मन, हाँ, जनम लीन ते मन मर गे, त ते थोरे बांचबे जी। त मैं मरी जाहूं महाराज? कथे, हव। त एक वरदान दे, मोला मरना हे ना, त शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरंव, दूसरा के हाथ में झन मरंव। हाँ, ब्रह्मा कथे, तथास्तु, जा, काकरो हाथ में होय मरबे तो रोगहा किहिस। मरना तो हे का? अरे काकरो हाथ में होय मरबे, तथास्तु कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा अंतर्ध्यान हो गे, तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। त गा शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। त जा जा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहा। अब ये मन तो अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ले छोड़ के आए। कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मर गे गा। शादी हो के आ गे, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। कइसे? त कहाँ पाबे? कई झन माता मन हर बात में अपन दई घर के बड़ई मर गे। हमार माँ, हमार माँ, वहाँ बोलेरो ले हे ते हमार माँ घर। अब त तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे वो। कइसे? हर बात में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मर गे। ओमे पति के अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे अउ जाऊ दा। अब तोर दई घर मजा हे, तिहाँ काबर आहे ते? तलाक होथे अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये 2 साल हो गे मैं पेपर में पढ़े रहे हूँ, नावा नेवन्निन के तलाक हो गे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता बीता नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाई नहीं दुखाही।" एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही वो। कइसे? इहाँ एक दिन नी नहाबे ते, आ तो हमन डबल टिबल नहाए। त कम भपकई कथा, फेर नहाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त इहाँ लूटबो तहाँ नहू ना जी, बेंजो वाला। त गरम के त कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी नहाही तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी म सुमति नी रही, गिरस्ती चलही, सुमति बना के राख। त गा, अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। त बहिनी बेटी मन बर बिहाव होके आए हो ना, हाँ, त खंडहर हे ते महल बनाओ भई, महल ला खंडहर झन बनाओ। तोर आए से वो घर में लक्ष्मी के प्रभाव पड़ना चाहिए। तोला लक्ष्मी माने हे का? शादी होके आथे त कलश राखथे नहीं। या। तुमन बर बिहाव नहीं होय हो? अब बर बिहाव होके आय त कलश राखथे। ले बेटी, एला उंडा दे के जीवन में एके घांव शादी होके आबे ना, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे दादा। वो तो उंडा डारे हो, के घर ला उंडाही अउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लक्ष्मी मान के तोला गृह प्रवेश करवाए हे। त खंडहर हे ते महल बनाओ, महल खंडहर मत बनाओ। हव। त कई झन माता मन तो चोट्टी। हव, घर वाला पैसा ल चोराथे। हमर गांव, तुमन ल नइ कहंव दाई हो, वो हमर गांव डहर का। कई झन सुकुरदुम हो जाथे, आई, ये कइसे जानदारी दाई? हव, वो जींस उतरिस नहीं। हव, घर वाला सुतिस ते 500 गायब हो। अरे कहाँ हे 500 का? त हम नइ जानन दाई। तो लंदरा फंदरा, तिही तो लंदरा फंदरा करत हस। कइसे? कई झन मन चोट्टी हे, हमर गांव डहर, तुमन ल नइ कहंव। इहां कोनो च नइ टापे गा, काकरो पैसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई ते लक्ष्मी आ, अउ लक्ष्मी आ तेकर करा अन्न आना चाहिए, तोर हाथ में वो स्वयं दे। हाँ, वो 1 पैसा हे ते 2 पैसा बनाओ। कइसे? 500 हे ते 1000 बना दे, खंडहर हे ते महल बना, पांच झन मा राधे ते 10 झन ला पुर जाए। कइसे? तब तो प्रभाव रही। अइसने बनाओ बेटी मन। हाँ, बहू बेटी के हाथ में दू झन ला, हाँ, पुरो के, हाँ, खवाए वो। अइसे अपन आचरण ल बना के रख, तब तोर नाम होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन बहू मन ल गारी देथे सास मन, ये कहाँ कहाँ आगे दुखई हमर घर या, धरता धरे न परता परे, ये कहाँ कहाँ देख, तब दरिद्री आई त का मतलब हे? साथ में दरिद्री मत मानो, अपन साथ में लक्ष्मी के निवास कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, बोलो सुआ राम राम, अमरित बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमरित बानी। हाँ, उधार के मन भजो का। अइसे करे होते मन ताली बजाओ। हाँ, नइ देखत कई झन कबे मोर सब डहन नजर रथे। तुंहर गांव के रउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, मैं बतात हंव। मोर तो रोज के काम हे हजारों के बीच में। बोलो सुआ राम राम, अमरित बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमरित बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। ओ मीठी मीठी बानी की, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी की, बोलो सुआ राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शंकर यादव सोन लोहरसी से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे और हमर खरसिया से माता मन आए हे, उनकर द्वारा 2001 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सरपंचिन माता मन के द्वारा द्रव्य दान, एक झन अउ माता के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। मयंक कुणाल गबेल परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। स्वर्गीय, हाँ, भुरवा राम, हाँ, बच्चा राम पुत्र, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर तारकासुर आक्रमण करे लगे कहाँ? देवलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर शंकर जी को कर, हाँ, बेटा होही तेकर हाथ में मोर मौत, हे नी? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय, हे नी? हाँ, त मैं मरंव नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो चिट ल जल्दी भर के देव कहाथे गुरुजी। अब बने कहाथे, अपन परिवार ला वो सजेशन करत हे बेचारा, अब दूसरा ल थोरे करही गा। हे नी, जीवन भर, हे नी, शिक्षा अइसे, हाँ, रस्ता हे, एमे कोई प्रकार के खोट नहीं। दूसरा के भविष्य ल बनाना कोई मामूली बात हे वो? लोग लइका के, अउ सबले हमर माता पिता मन कहाय, "बेटा नौकरी करना हे, गुरुजी के नौकरी करहू, अउ दूसरा नौकरी नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान हा गुरुजी के नौकरी लगा दे, जिहाँ जहाँ तिहाँ गुरुजी। हे नहीं, भगवान की कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अबे काकरो, अउ खाए वाला कामे नहीं हे ना। हाँ। लइका मन के भविष्य बनाए, काकरो जीवन ल सुधारे काम करत हस, नानमुन बात हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देखे ल कहो, नाव ल बता दे, तहन एती ल देखही। मास्टरिन हरे का? हाँ। वो जानथे नोनी ह, सबके नाम लिख दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर तारकासुर आक्रमण कर दिस कहाँ? देवलोक में। अउ देवलोक में नाचा देखत रहय गा, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। काम देवता जोकड़, रति हे नचनिया, चित्ररथ पेटी मास्टर। हाँ, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। अउ नृत्य चलत रहय गा उहाँ, ता नाचे मन मोरा मगन दिखता। नाचे मन मोरा मगन दिखता। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन दिखता धीरे धीरे। नाचे मन मोरा मगन दिखता धीरे धीरे। नृत्य चलत हे, एक झन डांसर हे त दूसरा डांसर आगे, वो मुजरा दे लगे, वो शुरू करिस गा, घूंघट के पट खोल रे, भैया मिले। घूंघट के पट खोल रे, तो भैया मिले। घूंघट के पट खोल, फेर उघारत हे, ओला मुजरा दे लगे, समय बीते लगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।